लगे थो पेर में कंडो वडो को सूर थी समझे। लगे थो पेर में कंडो वडो को सूर थी समझे। नकी तो नक टोपायो ॾिसी थी गुल सोनेली चवी थी फुलड़ी पाया। अठीली कीअं समझाया। सिबू जी हीर थदड़ी में ॾिसी थी माक जा कतरा। सिबू जी हीर थदड़ी में ॾिसी थी माक जा कतरा। अखन ते रात जे किरिया लगन था समुंड जा मोती चवी थी हारड़ो ठाया। अठीली कीअं समझाया। सफ़ा तू दादली साइण भरियो तो भर्त भी नाहे। सफ़ा तू दादली साइण भरियो तो भर्त भी नाहे। सिबण जी सुरत भी नाहे ॾिसी थी मोर जो खेड़ो चवी थी वींझणो ठाया। अठीली कीअं समझाया। नकी तो गीत लाडेलो कॾहिं को गुनगुनायो आ। नकी तो गीत लाडेलो कॾहिं को गुनगुनायो आ। नकी तो आरती गाती ॿुधी थी राग वैरागी चवी थी कांगड़ी गाया। अठीली कीअं समझाया। जुती जदीद पाइण सां हलण में पेर थड़कन था। जुती जदीद पाइण सां हलण में पेर थड़कन था। ॾिसी थी रूप संभारा करें थी खूब नचकारा चवी थी रक्स में आया। अठीली कीअं समझाया। छोण सां छिरक खाईंदे डंदन में आंगरियूं ॾेई। छोण सां छिरक खाईंदे डंदन में आंगरियूं ॾेई शर्म में नीण बूटी थी ॾिसी थी ॻोठ जा बालक चवी थी मां बि झूलाया। अठीली कीअं समझाया। नकी भगवान सां नातो नकी शैतान खे सजदो। नकी भगवान सां नातो नकी शैतान खे सजदो करें थी इंसान जूं ॻाल्हियूं ॾिसी थी रूप कृष्ण जो चवी थी सीस निमाया। अठीली कीअं समझाया। गुज़ारे ॻोठ में जीवन ॾिठो तो ॾीपलो नाहे। गुज़ारे ॻोठ में जीवन ॾिठो तो ॾीपलो नाहे करें थी केच जूं ॻाल्हियूं ॾिसी थी फैशनी मायूं चवी थी शहर घुमाया। अठीली कीअं समझाया। वणन सां वास्तो नाहे गुलन खां दूर धारी थी नकी अशोक सावक जो सुंघी थी महक मरवे जी चवी थी पाण पोखाया। अठीली कीअं समझाया। अठीली कीअं समझाया।